देख बींदणी, बाजार में कपड़ों रो सेल लागो है। क्या बात करो? हाँ, आधा पइया में कपड़ा मिले री, आपों ही हालो लेवा ने। ऑनलाइन में खराब माल मिले। हाँ, हाँ, मां सहेली लेने आई है, 10-15 साड़ियों लेने आई है। एकदम बढ़िया बढ़िया है, मने फोटो भेजिया था। हाँ, हालो बीजू, पहला सासू जी ने पूछना पड़े। हाँ, हाँ, जेठोणी सा ने पूछो तो वे जावा ही नी देला। कहे कि क्यां वास्ते जाणो, क्यों लाणा, कोई हमें, क्यों कपड़ा लाणा, और हतरा सवाल पूछी, वरे जावा नी देला, पइया खर्च वेवणा, जी दुख पावे जो कही के नी लावणा, जावा न दे। उनके अच्छो आपों बिना पूछे हालो पा, वणन कोई ठा पड़ी के आपों कटी गया। वणन लागी घर में फोन लाती वई या फिर काम करती वई। ठीक है, हालो। ए देराणी बींदणी, अठी ईजी तो। ओले, हमें मर गया। अरे, आवे कोनी। कोई भी हो। कोई इन थैलियों में? इन थैलियों में? थैलियों में कोई है जको बींदणी बताए, बींदणी बता। बोल बींदणी, काई है इनमें? हाँ, तू बता न, मैं बताऊँ, एक ही बात है, तू बताई दे। दो थैलियों है। हाँ, दो थैलियों तो मने ही नंगे आवे री है। खाली है को थैलियों को भरियोड़ो वो पूछूं मैं। बताओ कोनी देराणी कोई है? नी बता, मैं सीधी देख लूं। बताओ, बताओ। अणमें कोई है, छोटा सासू जी लाए तो छोटा सासू। हाँ, बता देराणी। थोर जोड़ ने को करनो, थे की नवरी तेरा कर दो जको। हाँ, ने थू है खर्चा करबो कर, जई जई बाजार कोर कोई लेना आबो करे। ठा नी पड़े, घर में राशन लावणा नी, फालतू खर्चा करे। राशन, राशन ही जे अणमें। राशन है मांयने? हाँ, राशन है। तो अतरी दूर क्यों नी बोली? मैं क्यो के डब्बा में बीजा भर भरान पछे थाने बताओ जो थे राजी वेवो, थोड़ा आधो काम कम वे गयो जणो। वाह, थे लेना आयो तो बाजार में थाकी भी हो, मने दे दो, मैं डब्बा भर दूं। मैं भर दो, डब्बा धोवणा है जणो। कोई देराणी, अणमें राशन रो सामान है जण था कमरा में क्यों लेगती? वो बींदणी। कोई था दोई रे पसीना क्यों छूटे रिया? वो बींदणी तपे रियो नी जण वास्ते पसीना छूटे रिया। पसीना आवे रियो। देखो। जण वास्ते जो मैं नी पहले हवा खाई लो, पछे बाद में भरो डब्बा में। पर ठीक है, मैं जाऊँ, मैं मोड़ो वे रियो, मोकळो काम पड़ियो। कोई न कोई तो गड़बड़ है। राशन रो सामान ने कमरा में क्यों लेगती? ने थू बता न मैं बता न क्यों करती? मने तो लागे कोई दूजो ही से। ने राशन लेवा ने गी न माको न पया लेने गी, खुद रा पया लेने आएगी। एड़ो तो नी वे सके, गड़बड़ है, छानबीन करनी पड़ी। सही देखूं, पहला उन्होंने कटे बाहर भेजनी पड़ी। आज तो घणी थाकी हुई हूँ मैं तो बाजार जाने। मैं कि आज बाल बाल बच गया था, ठा ई नी जेठोणी सा तो। हाँ, मैं कपड़ा हवल रख दो, पछे अठे थोड़ी देर रेमो खाओ। देराणी, ए बींदणी। देराणी, ए बींदणी। अठे आ। जेठोणी सा बुला रिया, फटाफट कपड़ा रख दो। हालो, हमें कोई ठा कोई केवे। कोई भी जेठोणी सा? जा, गां ने पूणो नोखना। हमें? हाँ, जा। ठीक। तू जा बींदणी। अबे जाऊँ, देखना ऊपर में। कौन लायो? ऊपर रखी है थैलियाँ। हाँ। भाई, ये एड़ी फूटी चुंदड़ी है ने। ये तो गागरो घणो दा आयो, मैं राख दूं। तो यूं ज गायब करूँ तो कई के शक हो जाए, मैं लीधो। एक काम करूँ, थोड़ो बहुत कबाड़ो करूँ, लागे के बट दुकान में इसका भी है गड़बड़। एड़ो का भूली भूली शकल वाली एड़ो गागरो लेने आई है। फबेला ही कोनी हो। देख लो, चप्पल आ रही फाटोड़ा। देराणी ने आवती सुई फटाफट मैं भाग दो। थोड़ी देर। एक तो मोड़ो वे जणी क्यों रे। मारो बेस। आ तो आज की है जी। अठे रुक, नंगे जी, अठे रुक। अठे रुक, अठे रुक, बैठ, मत, मत, मत। जेठाणी सा, हमें नी, चारो नोखने आई गयो, थोड़ी देर बैठा हो, हेंगन हेंगन काम मत बढ़ाईजो। नोख दियो के? हाँ। ने थोरे इतना पसीना कीकर छूटे रिया है? पसीना? ए, वो तपे घणो रियो, घर में घणी पड़े री। वाह, ठीक है, मो जाओ रिया। सपा पड़ी गई, सपा। बींदणी, जा थैलियो लेना, कपड़ा देखो अपन। नवा नवा कपड़ा पहन ने फोटो पाड़ो। हाँ। बैठे नी। ओ घाघरो तो मने बहुत अच्छो लागो, हेंगू फेवरेट वालो घाघरो मारो तो। अच्छो तो लागे, इसके 3000 रुपया ही लगा है। टाबरो चीज जिद की दी होती है, मने तो हरम भी आवन लागे। तू घणी मत बोल। ओ कोई है? फाटोड़ो। जरूर दुकान वालो ही चेंज की दी होई ला। हाँ, हाँ, वन टाइम आपो देख्यो जो तो एड़ो बढ़िया तो। जरूर फाटोड़ो की। ऊपर हेठू फाटोड़ो। कोटो फाटोड़ो। मैं तो पहले ही इसको तो सेल में है, खराब नहीं लगी, थे तो के मकान लेने ही, जो अब आपो ही हालगा। बाकी हमें 3000 रुपये भोंग्यो ने। ओ कई है? नख पालिश? एड़ी नख पालिश तो सासू जी लगावता नी। हाँ। मन लागे एक वणो रे काम है सब। हाँ। बाकी बीनणी हम दूजा दूजा देखो, ये हैंगो ने तो नहीं किता है। हाँ। वो देख तू। वो तो ठीक है। ओए ठीक है, ओए किदो है। हाँ। जणीस मैं कहूँ जेठोणी सा रे इतना पसीना कीकर छूटे रिया है। हाँ। एक ड्रेस वरे हती नी, वा कटी गई? वा तो आप लई थी नी? हाँ, मैं वा बाई वास्ते लई थी, लाल चुंदड़ी ने घाघरो। जेठोणी सा एड़ा कपड़ा तो पहरे कोनी, जण वास्ते ये नी लीधा। ने लाल चुंदड़ी ने घाघरो ने वो ले लियो। मतलब जणे सपन जावे भेजू तो। हाँ। हालो हमें जेठोणी सा कने। हालो। वगन करूँ जू मैं। एड़ा उंदा काम क्यों करे? जेठोणी सा, वो कोई है? घाघरो है। ने तू कोई नवो घाघरो लाइन कने पूछने लेने आई? हाँ, पूछे जरूरत कोनी हो, देखो। वो कोई है? काली, काली लुगाई, काली। गाबा फाटोड़ा लाया ने पै देने आई है। अरे, थे हमें मने बताओ मती। आ तो नख पालिश कटी गई हाथ री, आ देखो। तो आ तो मैं काम करती रहूँ, थारी बैठी नी रहूँ जो हुकावन बैठी रहूँ। ओ देखो, ओ कोण लागो? आ नख पालिश लागोड़ी ना माथे लगाता जको। मन नी ठा अटकी लागी, मन मानी। पहले तो यूं बताओ कि लाल कलर चुंदड़ी ने एक वर घाघरो तो वो कट गयो। केड़ी चुंदड़ी? लाल कलर चुंदड़ी ने एक घाघरो तो वो कट गयो। मैं नी देख्यो, मन नी पूछना, माथा फोड़ी मत कर, जा निकल। कोई मेहमान नी देख्यो। झूठ मत बोलो थे। झूठ बोला काम थारा है, मारा नी है। जा पी जा। कोई झूठ बोला काम थारा तो। अलमारी में कपड़ा पड़िया नी, ले जान बहन दे दूं, हमजे नी। काली है को, बह को कपड़ा पहरे? थे बह हो नी, थे ही पहरिया नी जको। कोई कह रही है? घणी मत बोल देराणी, मुंडो तोड़ दूं ना थारो। को मुंडो तोड़ दूं ला, थे केड़ा काम कीधो जको? को काम कीधा? क्यों लीधो मारा? मैं नी लीधा, मैं तो फाड़ियो थे, झूठ मत बोलो। मैं नी लीधा, जा तू जा। जेठोणी सा झूठ मत बोलो, थे लीधा। हाँ लीधा, बोल को कह रही? थे लीधा? हाँ, ला उसके। तो थे ही फाड़ियो नी। हाँ, तो सोने सोने लेने क्यों आई बाजारू? मने तो पूछने लावणो चाहिए। को पूछे? हाँ, तो बूझने लावणो चाहिए, मोटी हूँ मैं घर में, हमजी? मने इतरो गुस्सो आ रियो जेठोणी सा, तने फूको दे। कई करे देराणी? बींदणी छोड़ दे मने, हमें छोड़ दे।